तेन आयव्हीएससी हरिभक्त परायण भजनी मंडळ, ओनोर सुपुत्र श्यामराव उमा चव्हाण, तातेराव उमा चव्हाण, मदन उमा चव्हाण, ये बापेरे आत्मान शांती मळ, हाई कार्यक्रम घडान लाये और साथोसाथ हमारो सुभाष रामराव चव्हाण नातू, संतोष तातेराव चव्हाण नातू, अंकुश श्यामराव चव्हाण नातू, लवू तातेराव चव्हाण नातू, कृष्णा मदन चव्हाण, ये पूत धन्य छ। संत लोक के लागे के पशु का तो होत पनैया, नर का कछु ना होय। एक बार नर ने नर करनी किया तो नर का नारायण होय। कलियुगेर माई, सतयुगेर माई से नारायण वेगे। कलियुगेर माई नारिया भी होणो मुश्किल छ। आते आते तो मन वाटो अनुसार काई टेकडा छु तेरो माहुरेरो वसोज लागो बा। धन्य छ। साधु संत के, येरे सारू मारी खटपट, मारो आचो वे जाणू शेवट। शेवटेर दन गोड वे सारू हाई अबेरो कार्य छ, बापूर कार्यक्रम वेवाळो छ। 20 मिनिटेर माई वरे वर काली ओम करन। सद्गुरुनाथ महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, संत शिवचरण महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, महंत तपस्वी रामराव महाराज, देवतुल्य वसंतराव नाईक की। यम राजारो आयो बलारो, सेना जाणो, सेना जाणो, सुखे मारे, ए घरो आयो बलारो, आ सेना जाणो, सुखे मारे। वा रे भाई वा, वा रे। मौत केनी छोड़ी कोनी महाराज। राजा रंक फकीर आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। राजा, महाराजा, ऋषी, मुनी, जपी, तपी, योगी, भोगी, जोगी, रोगी, सेन एक दन मरेर छ महाराज। पण साधु संत हनु के, आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। लारा आवाज मेलगे, नाईक साहेब आवाज मेलगो, ईश्वर सिंह बापू, चैतन्य बापू, सेवालाल बापू, रामराव बापू, असो आवाज लार मेलगे। आणि खरोखर ऊ आपणे आंगेर काळेर माई कांदिया करते ते कस। तिसरे दाडेर माई कांदिया कर। तिसरे दाडेर माई कांदिया अन रेस आयो झाडे लार बांधिया। अरे उपकार साधु संतेरो छ, ईश्वर सिंह बापूजीर उपकार छ। साधु संत के लागे, काय सांगावे संताचे उपकार, मज निरंतर जागविती। अरे अतरा पेंडॉल नाक देतानी, कना आपणे आता, आपणे आंगणेर मुनांगाई, उत्तर कार्य हुयो, गंगा पूजन हुयो, तेरवी हो, हाई काई मालम न र। करंताणी राजारो आयो बलारो। ए, ए, घरो आयो बलारो। सेना जाओ झुके रे हमारे। ए, ऊंचे आयानी सुंडगी बोली। ओ सारोनी केरी दलाली। ए, ओरे कणाचे दिले दे। अरे जोडी वा। ए घरो आयो बलारो। केरेच, जिनो घर झूमते हाथी, हजारों लागते साथी। हाँ। उन्हीं को खा गई माटी, फिर तू खुश कर नींद क्यों सोया। अरे जिनो घर हाथी घोड़े, सदा मुख पान के बीड़े, उन्हीं को खा गए कीड़े, फिर तू खुश कर नींद क्यों सोया। अरे निंदेर माई रेर वेळा छेनी, कुण दिनो हमारो प्रेमी असो दादाराव चव्हाण वगरवाडी, माजी सरपंच, आप सरपंच छे नी? माजी सरपंच साहेब, येनूर सामुती हमार झिलकरी जोडीन 51 रुपया देणगी छ, धन्यवाद। उन्हें ईश्वर सिंह बापूजीर आशीर्वाद, सेवा भायार आशीर्वाद। कारण मत करो धनेरो भूषण रे मन क्या कोनी आवा। ए मत करो धनेरो भूषण रे मन क्या। फेरा कोनी आवा जनमे। ए मत करो धनेरो भूषण रे मन क्या कोनी आवा जनमे। शाबास, शाबास। ए मत करो धनेरो भूषण रे। पुन्हा कोनी आवा जनमे। ये मुखेती प्रभुरो गुण गाणो, बापुरो गुण गाणो। तारो जग करिय सनमान रे मन क्या। हानो, हानो। ए मत कर धनेर भूषण रे। पुन्हा कोनी आवा जनमे। ए पगेती धाम करले, धाम करले। ये हातेती दान कर जाणू, दान कर जाणू। जना तो करिय सनमान रे। ए मत कर धनेरो भूषण रे। फेरा कोनी आवा जनमे। आज दनभरेरो हमार सेज महाराज लोक के लागे, दनभरेरो अन्नदान अन आप सांज रात भरो ज्ञानदान। सेती ज्यादा ज्ञान दान घणे प्रकारेर छ। अन्नदान, ज्ञानदान, कांचन दान, वस्त्र दान, गौवा दान। कालेर मा तम गंगान जावछ नी, बे मालम छ तो। एवढी नरसिंग गेवी, हमारा डोकरा बापून ले गेवी। अब ले जायेर टेमेन जको काई करायचं, जे काही आपण दान धर्म काही किदेविया, जना जको एकच आकीरो कागला, कतरा मान छ वोन देखो। वो कागला जको निवत जन काही वठाय, हा। जना आपण वतेती छुट्टी वच महाराज। हा। वतेती छुट्टी वच। जर निवत जर नज वठायो, ठीक छ, घरेर लोकूर दुखणा दाखळीच करन सेन जान बेसुणूच भावत। पण दुसर पामण जामेले जो कोणी भमळाई कोण काय विचारतन होतं। हा। निवत वठायच आहे, अन्नदान जे काही करायचं आपण, हाई जको वत कामी पडच महाराज। आणि छोरी छारी कोई केऊ करच, बुडा नाकच काही, घणी आवलाच असी बेटी बाळीर, भेनी बाळीर खवाय। केऊ करच होत। भुरिया दरावा करन केते बाईन, लामेले जको खर्च जको देना क्या होतो। अन जना काही नज दिने, अन जन काही निवत नज वठाय, एवढी देख झाडे साम, ओवडी देखच, एवढी देखच, आवच काय, आवच काय, पण जको एखादी हुशार मनक्या कचो मारो देख रे बापू। हा, छोरी छारी काही लेमेल ते जको काही दा करन केर ते जको दिनेच काही जको रे धोको बापू, धोको देस, देदासा करन हानू को। जना पच वत निवत वठावच महाराज। हा, सोपा छेनी। करन ताणी आज ये तेरवीर निमित्तेनं खरोखर आज 1 वाजेस्तानी कार्यक्रम चालरो छ आणि खरोखर हानू धनेर भुशान काही कोनी करेरो। हा। काही छे जा, शास्त्रेर विधी प्रमाण असो छ, 1 रुपया जे लगावता नी कपाळेन, ऊ रुपया सुद्धा सगा सेणेरो रच। ऊ रुपया सुद्धा सगा सेणेरो लगावणू लागच। आपणे शरीर आरडा भेलडी करतानी कोई उठातो छिटका नाकच। हाऊ छेनी। बस मारो केणो काही छ, सोबत काही आवच। तम ढगला कमा नाको आत। वो आतच मेलन चल जावणा। हा। सोबतेन काही कोनी आवळो। कारण मत कर धनेरो भूषण रे, मन क्या कोनी आवा जनमे। अरे बाबा। ए मत कर धनेरो भूषण रे। पुन्हा कोनी आवा जनमे। आंगेर काळेर माई टांगडी वाट लगाई, जना हमार माता माऊलीन ढावलेर माई बोल मेलीच महाराज। अब तो ढावला फिवला किम किम काई छन, किम किम काई बकच, काई मेळ कोनी कळरो, पण आंगेर हमार याडीनेन, हा, असो मजकूर, असो बोलणो, जना खरोखर कान देन जर आखी सांभळिये, तो आखी माईती हनु दोहेरी आसू चाल, अतरा हमार माता माऊलीनेन बोल मेली। अन के मेलीच वो, नवमीना नऊ दन आये, पेटेमा वगाई रे लडका ओ, दुःख मत देश लडका ओ, सास मत देश। नवमीना नऊ दन तोन, हमार सुभाष महाराज करतो जना। हा, बोजा वेजावच काई, अनुकरण काई काई केरो तो भा। हा, तो अबेर औलाद आज काम कररी हमार जना। कोई तो एक महाराज करतो, सेती ज्यादा जर चुकरे विया, सेती ज्यादा हुकरे विया, आपणे आपणे कोनी ना, आपण ठीक ठाक छा से, आपण आचे छा। सेती जर ज्यादा वेला पाड़रे विये, तो हमार महाराज लोक डोकरी डोकरा वेला पाड़रे छे। भाई, सेती ज्यादा। करंताणी कितना पाप हो रहा है जगत में, अंदाज के बाहर चला, पर संतन की कृपा हुई तो आप तक ढला न ढला। हा, के पुरता छा, पण वो आपण आचरणेम लारे कोनी। करंताणी, येरे सारू मारी खटपटे, मारो आदो जाणू सेवा, येरे सारू मारी खटपटे, मारो आदो जाणू सेवा। अबे सीख मळोच विसावा, आशा तृष्णारी खुटगी धावा, आते ताणी आयो नट नट, मारो आछो वेजाणू शेवट। करन हमार भजनेन सांभळन हमारो हीरामन आडे, हमारो अमरगड, हमारी काका समुती हमार भजनी मंडळीन 21 रुपया देणगीच धन्यवाद। उन्हें ईश्वर सिंह बापूजीर आशीर्वाद, सेवा भार आशीर्वाद। साधु संत केरेच की अबे सीख मळोच विसावा, आशा तृष्णारी खुटगी धावा, आते ताणी आयो नट नट, आछो वेजाणू शेवट। से विचार करच भा, आचोज वेई चाय, आचोज वेई चाय। कती कती हनु देखाचा, हा, देखरे छा। हा, घरेर लोक विचार करन कच भा की आपणे माईर घरे माईर पालन पोषण करता जर मरगो, तो घरे माईती लोक दुःख व्यक्त करच। बालबच्चा दुःख व्यक्त करिये, घेन बालबच्चान मतई करे दो। बोडी उंदून दुःख व्यक्त करे दो भा, हमार पालन पोषण करता आतो हेतो, ऊ भी चलो गो, हनु करन दुःख करच। उई न करे दो, छचारून मत करे दो, घरेवाळ बाईन तो करेन चाय की भा हमार पालन पोषण करता आचो हेतो। कुण छ? हमारो मामा शिवराम जाधव जामरून, येनूर सामू सुद्धा हमार झिलकरी जोडीन 21 रुपया देणगीच धन्यवाद। दे दो ज्यादा, काई बिगड़रोच, तो मीटर बढ़रोच आपणो। हा। ऊ छोरा बेस गो तो आता बेटो चलो गो ओडी। हा, मेल नी ओडी माई, मरे मेरो। हा, साधु संत के खरोखर जीवनेर माई, येरे सारू सेरी खटपट, आचो वेई चाय शेवट। न घरेवाळ जर हनु न केई चाय, आपणे माई कोनी केरो भे न, कती कती शेवट। हा। वाकडी तिकडी बाबूळ आला, त्याला हिरवा कच पाला, मग पुंडलिकराव मेला तर दुसरा टपुऱ्या नवरा केला। हनु नक करताणी गुण घरेर माई रेणो, घरेर माई कुटुंब प्रमुख वाल्या कोळी जे तो नी, ओन केते ते लोक, ओन केते ते लोक की भा, घरेवाळ केती ती ओन की अतरा भलो तू कमान लारोची, चोरी चारी करन लारोची, कु लारोची, हमेन काई मालम छेनी, पण तार पापेर वालीदार जर कुण छा, हम थोडी छा, हम छेनी, तू कते लारोची, केर मुंडी तोडन लारोची, हमेन काई मालम छे। हा, तार पापेर वालीदार तूच छी, करन ताणी आपणे न अब आंगेर काळेम केते ते बाप करतो तो अन बेटा फेडतो तो कच। अब जेरो हात काई तुटिये, वोरेच गळेम बांधो, दुसरेर गळेम बांधे महाराज। करनताणी, अरे थोडीशीक वेळ छ, वेगे, कोरोनार काळे झपाटे मोठे मोठे चले गे। हा, अब आपणेन वोर छाया छत्रे माई बच गे छा, जरा ठीक ठाक रा, झोके झाके तरी चल जावा। कारण येरे सारू सेरी खटा पारा। येरे सारू सेरी खटा पारा। तुका कच मुक्ती नवलेरी, खेळी मेळी दन रेगे चारी। वरला बाई वला, मल्ले लुचला। खेळी मेळी दन रेगे चारी, आते ताणी आयो नट नट, मारो आछो वेजाणो शेवट। करताणी हमार भजनेन सांभळन। बाई, बाई काई? हमार भागुबाई जाधव, इनूर सामुती हमार झिलकरी जोडीन 11 रुपयार देणगी छ, धन्यवाद। मन की कोनी नाम। वेगो टाइम वेगो छ। हा, ठीक छ। हमार भजनेन सांभळन हमारो। आदेशक भजन बोलू छू। सच काम किया जगत में, हरि का नाम लिया न लिया। आछो काम करो, फक्त आछो करते जाओ जीवनेर माई। आपण आछे छा करन केरो काम छेनी, करनताणी खरे कामे सारू मारो छो काई रे, खरे कामे सारू मारो छो काई रे, लाल किराती करन उरो छो काई रे, लाल किराती करन उरो छो काई रे, खरे कामे सारू मारो छो काई रे, मारो छो काई रे, लाल किराती करन उरो छो काई रे। हा, लाल किराती करन उरो छो काई। ए सते सारू कोई लोक दिने जीवदान रे। लोक पगु पडावो न माने भगवान रे। ए, खरो नाम लेना झुरो छो काई रे, झुरो छो काई रे। लाल किराती करन उरो छो काई। ए निरधार नाम भजो भक्ति मेरी करो रा। विश्वासे मा देव करा सार्थक करो रा। संत मेळे मा भरोसो नाही रे। भरोसो नाही रे। लाल किराती करन उरो छो काई। वा रे जोडी वा। ए लाल किराती करन उरो छो काई। निर्धार नाम भजो भक्ती वरी करो, विश्वासेम देव मळ सार्थक करो। हा, संत मेळे मा फरो छो काई रे। शिवचरण बापू आपणेन केतो तो, कर सत्संग अभी से प्यारे, नहीं तो फिर पछताना है। पछतायेर वेळ छ बादेर माई। हातेर माई काई लकडी आव जाय, मुंडे माई डेप्युटी मॅनेजर से गमा जाय, वोर बादेम काई करणो वेनी आपणे। हा, छ जेतोणी मजा मारलो बाबू, सारी काई करतो आव, धन कमातो आव, संपत्ती कमातो आव, संतती कमातो आव, से काई करतो आव, जवानपणेर माई महाराज। हा, बुढापणेम काई वेनी, हातेम लकडी आवगी नी, काई वेनी। घरे माईर लोक कच पज्जो मारो तीर पारे पर, वो तर ठीक सकत, शेंडी लाग, मस्त तावडो लाग, वो तर खाऊ कर बेसन ताणी। वो वेळ ना आणू, करन ताणी ये सत्संग, कर सत्संग अभी से प्यारे, नहीं तो फिर पछताना है। खिला पिला कर देह बढ़ाया, उसे भी आग जलाना है। पड़ा रहा है वो माल खजाना, अरे आतच छोड़ सबको जाना है। सेन छोड़न जायेर छ, आपणो कार्यक्रम वेगो, एक कडी रेगी बेटा। जनसेवा, जनसेवा में कोई दिले बलिदान रे। गांधी नेहरू, गांधी नेहरू रो जगे माई नाम रे। सते सारू कोई मारो छो काई रे। मारो छो काई शाबास, शाबास। अतरा बोलतो है म मार कार्यक्रम।